देवा गणपती महाराजा हे धर्तरेचो देवतिया, हे ह्या थळयेचो देवतिया, हे तळयेचो देवतिया, माटये पाटयेचो देवतिया, पाळा मुळाचो देवतिया, फुला फळांचो देवतिया, येली पानांचो देवतिया, फळये पाटाचो देवतिया, देव एकवाताचो देवतिया, देवा फुला फळांचो, भाकरी कुटांचो देवतिया, अना वंशाचो देवतिया, देवा तुगा ज्ञानाचो सज्ञानाचो, देवा तिया बुद्धीचो सद्बुद्धीचो देवतिया, ताळा भजनाचो देवतिया, धुपा दिव्याचो देवतिया, देवा ह्या सगळ्या बारीक मोठ्या भुरग्या बाळांच्या उमेदीचो देवतिया, आनंदाचो देवतिया, देवा तिया कळटे कुसऱ्याचो आमिनीचो देवतिया, मळबाक तेकलाल्या दोंगराचो आमच्या मोल्लेगडाचो वज्रा सकलाचो देवतिया, देवा आमच्या जीव जित्राबाचो देवतिया, पिळगेन पिळगेचो देवतिया, आयताराचो देवतिया, वर्सा वळीच्या उमेदीचो देवतिया, देवा तिया वर्सान वरास येत आमकां सगळ्यांक खुशी करून जातय, तुजी पराप करून घेतय, आमचा घरदार सोबीतकायेन आनंदान भरून भरतय, देवा तिया सगळं आमच्या घरादारान येऊन जातय, भजन फुगडी खेळान आमच्या वांगडा जातय, देवा तिया असोच पर वर्सान वरास येत राव, तिया आमच्या घरांत येत राव, आमकां उजवड दीत राव देवा, देवा तिया जसा केलं, जसा आयज वर्सा वयचो तुजो हो ही सेवा करून घेतलंय, जसा आयज तुझे हा सगळा मानून घेतलंय, आयज जा जा आम्ही बरा करतलो तेन्ना देवा तुका आमच्या बरोबर आमच्या सायेक रावचा पडटला, आमकां कृपा छावली दिवची पडटली, देवा आमच्या जंय जंय आमी चुकतलोय थंय थंय तिया आमकां तिया म्हाजी आवय आनी मिया तुमची भुरगीं असं समजान घेवचा पडटला, देवा तिया आमकां पदरांत घेतलय, चुकलाला पावलाक तिया आमकां अधिकारान हटकतलय, आमकां सांगतलय आनी आमकां जाणून करून दितलय, देवा तिया आमकां चुकांक मार्ग आमचो दिवं नाका, देवा दिवं नाका आमकां चुकांक आमचो शब्द, देवा नाका आमकां चुकय आमचा उतार, देवा अज्ञानाक सहकर सज्ञानी, खोट्याक हाड सत्याचे वाटे देवा, आणि देवा कर उबे सरळ सुता सारखे वाट चुकोवप्याचा उघड दोळे त्यांचे, आणि हदावत करप्यांक देवा बरी मार्ग दाखय, बरी वाट दाखय, सत्याची आणि ह्या सज्ञानाची वाट दाखय, देवा दारांत सगळ्यांक उजवड हाड सगळ्यांचो तुझ्या पांया कडेन देवा हात जोडतोय, तुका एकच तुझ्या कडेन मागतोय, सगळ्यांच्या मना काळजात पेटय लांबोण दिवो, मनीसपणाचो बरेपणाचो आशीर्वादाचो सगळ्यांक बऱ्या उतरांचो देवा असो लांबण देवो पेटय, जेणे करून सगळ्यांच्या मना काळजात देवा उजवाडाचो राया पेटांदे, देवा सांगलेल्या गारण्याचा चित कर, सगळ्यांचा बरा कर, कल्याण कर, सगळ्यांक बरी सद्बुद्धी दी, देवा असोच वर्सान वरास ये आणि तुझी सेवा मोठ्या प्रमाणात करून घे रे देवा गणपती महाराजा पा।